तुंहर हाँ के फूल अउ दूबी ला मोर टकलू में चढ़ा दव। अब सब कोई अपन अपन मूत्र के नाम लव। या मूत्र नहीं गा, गोत्र के नाम लव, गोत्र के। मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। कइसे घोचू पंडित गा? पूजा के थाली नहीं आय, मंत्र पढ़े बर शुरू कर दे हे। ये पंडित ल तो एकदम जल्दी जल्दी हो गे हे। ये घोड़ा पूछी कस चुंदी वाली टूरी, ते मोर बारे में नहीं जानत हस। मैं बहुत बड़े सुनसुना पंडित हरंव, बड़े बड़े शादी करवाए हंव, जेमे एको ठन तो सीध नहीं परिस हे। आज तक कोनो सुखी अपन जीवन नहीं करत हे। काकरो काकरो डौकी तो मंडपे ले भाग गे हे। अउ ते का बोकबाय देखत हस ओ? जा जल्दी जा अउ पूजा के थारी लेके आ। हव गा टकलू, जात हंव। पंडित जी देखव, कुछ अउ चीज थोड़ी छूट गे हे। या हाँ, छूट गे हे ना नोनी, 5001 रुपया तो नहीं डारे हस। जानथस नोनी, सलमान खान के शादी तो मैं करवाए हंव। फिर मैं तो सुने हंव गा कि सलमान खान तो कुंवारा हे कहिके। हव नोनी, मोर कहे के मतलब हे कि सलमान खान से तोर शादी करवा दूं कहिके। ये टूरी गेजगेजी, सलमान खान के नाम ला सुन के कइसे गेजगेजावत हस? ते सलमान खान से शादी कर लेबे त मोर का होही रे पगली? मोला धोखा मत देबे रे पगली, नहीं ते तोर दीवाना ह मर जही। निपोर के टकलू पंडित, ते हमर मन के बिहाव करवाए बर आए हस कि ब्रेकअप करवाए ला आए हस? नहीं रे बाबू, मैं तो बड़े बिहाव करवाए ला आए हंव गा। त सारा टकलू, ये टूरी ला भड़कावत काबर हस? ये टूरी अगर मोला धोखा देके छोड़ दिही ना, त तोर पागी पटका ला मैं छोड़ दूं। एक तो कभू काल के छुछमुही टूरी मिल गे हे, तहूं ला तेहा ब्रेकअप करवावत हस। ये टूरी के चक्कर में मैं अपन संगी के बरात आए हंव, जाने, साले टकलू पंडित। चल निपोर, ओती शादी करवा, अउ हमर मन कोती ध्यान मत देबे। हमर मन के नैन मटक्का चलत रही, कइसे वो छुछमुही? हव रे मोर सोना बाबू, तोर कस डौका नहीं पाहूं कभू। अब मैं मंत्र पढ़त हंव, सब तैयार हो। या, अउ वो दूल्हा के तीर में बइठे ते कोन हे गा? वो डेरहा हरे गा। अउ मोर बगल में बइठे ते कोन हरे? वो डेरहिन आय। वाओ, मस्त दिखत हे गा, चमचम चमचम चमकत हे। ये डेरहिन, लुक एट मी, तैं मोर डहार ला ज्यादा देखबे ना। ये रोगहा पंडित कइसे गोठियाथे रे? लुक एट मी किथे, एकर मतलब का होथे रे बेटा लुटी? मैं नहीं जानंव। मोर कोती ला देख कहाथे वो। अब मैं मंत्र पढ़हूं, अउ मंत्र सिराही तहन गंगा जल अपन थोथना में लगा लेहू। त चल दुल्हिन अउ दूल्हा अपन अपन हाथ में गंगा जल लेवव। ये कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, डार के अंगरी दिखा देना वो। ये बइगा झार देना गा, मारे हवय बिच्छी उतार देना। ये बइगा झार देना गा, मारे हवय बिच्छी उतार देना। ये का मंत्र हे गा निपोर? लेटेस्ट जमाना के मंत्र हे नोनी, ते नहीं समझस। का साबुन चुपरथस डेरहिन, का साबुन चुपरथस डेरहिन, बड़ मर मर महकथस तैं। अब गंगा जल ला अपन थोथना में चढ़ा लेवव, अउ गौरी गणपति में 501 रुपया चढ़ा दव। महाराज, मैं तो एको रुपया नहीं रखेंव निपोर। का दूल्हा डौका अस निपोर, नंगरा खानदान के अस का? वाह रे सारा टकलू। नंगरा खानदान के नो हंव मैं, खाता पीता खानदान के हरंव। का करूं, मोर बाबू मोर पैसा नहीं धरात हे। अब अपन अपन हाथ में फूल अउ दूबी ला रख लव। हव धरे महाराज। तुझे देखा तो ये जाना सनम डेरहिन, प्यार होता है दीवाना सनम डेरहिन। ये पंडित अइसे लागत ना कि ये आसाराम के बाबू के बाबू हे। ये सारा टकलू महाराज तो डेरहिन के पीछू पड़ गे हे। अरे बाबू, ते काबर कुटकत हस रे? ये तो मंत्र आय। वाह रे टकलू, तोर मंत्र के ऐसी तैसी रे सारा टकला डोकरा। देखो भाई, मोला मंत्र ला ठीक ठाक से पढ़न दो। हर बार तुमन विघ्न विघ्न कर देथो यार। हैं? अइसे में थोड़ी बनही। ते हा जल्दी जल्दी पढ़ ना निपोर, ओकर बात में ध्यान मत दे। एती ठंडा के मारे सब सुकड़ गे, अउ तोला एकदम मंत्र के पड़े हे। जल्दी जल्दी पढ़ निपोर। त फूल अउ दूबी ला अपन अपन हाथ में रख डरेव ना? हव गा, रख डरे हन। देख के पाटिल सैंडल पहिरे, उहू म डारे लंगा, स्माइल करके डेरहिन देखे हो गे मैं रे मुंडा। ये देख के पाटिल सैंडल पहिरे, उहू म डारे लंगा, स्माइल करके डेरहिन देखे हो गे रे मैं टकला। टुंग टुंग टुंग। अब तुंहर हाथ के फूल अउ दूबी ला मोर टकलू में चढ़ा दव। अब सब कोई अपन अपन मूत्र के नाम लव। या मूत्र नहीं गा, गोत्र के नाम लव, गोत्र के। साले मूत्र के हाथ लेना, ये का महाराज बन सकही जी? संगवारी हो, अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ घंटी ला दबा दू गा। अब्बड़ मजा आथे दबाए में, टुन की बात हे।